आज कर दिन में देश और दुनिया में दर्शकगण लगातार हम इनके नकारात्मक खबर सुने के मिले, नकारात्मक काम देखे के मिले, जहाँ की संसार भर में समाज में नकारात्मक जे प्रभाव है वो पड़ो थे। लेकिन इस दौरान भी हम इन लगातार जमीनी स्तर में देख सकिना कुछ आदमी, कुछ फैमिली, कुछ छुआ, कुछ युवती युवती मन है जीवन सकारात्मक काम करके समाज के जागरूकता करे कर प्रयास करता है। इसने ही एगो खबर हम इनके मिल लग जे कि मैथिली खंड अंतर्गत डांगी चाय बागान से दो जन युवती छोटे छोटे छुआ मन है मैया मन जीवन पढ़ाई भी करता है और साथ ही साथ छोटे छोटे छुआ मन स्थानीय छुआ मन के पढ़ाई कर काम करता है। तो अब हम बात करो वो मन से कि आज कर दुनिया में इतना संघर्ष भरी दुनिया में किस तरह से पढ़ाता है, लिखाता है और एक पीछे उनका उद्देश्य का है। कारण कि आमतौर पे जब तक कोई युवा या युवती क्लास 10 या 12 जब तक पास नहीं कर दे तब तक पढ़ाई कर लेकिन योग्यता नहीं हो रहे और योग्यता हो भी जा रहे तो मन में वो चीज़ ठो स्टेबलाइज नहीं हो रहे जे कि छुआ मन के पढ़ावाएं कॉन्फिडेंस जो होल वो उम्र तक नहीं हो पा रहे। लेकिन यहाँ से दो जन बहन मन है उमन का बिल्कुल उम्र कम है और लगातार छोटे छोटे छुआ के पढ़ाता है और लिखाता है ताकि उमन एग्जाम में अच्छा करवाएं और एक दिन माँ बाप का नाम रोशन करवाएं, साथ ही साथ देश का नाम रोशन करवाएं। तो अब हम बात करो उद्योग बहन मन से उनका जीवन के बारे में, उनका परिवार के बारे में और ऐसे संघर्ष भरी दुनिया में का लिखे मन ठान लेना है कि छुआ मन के पढ़ावाएं और उनका अच्छा भविष्य बनावाएं। तो जुड़ल रहो प्राइम चौधरी के साथ। प्राइम चौधरी हर एक अपडेट देवी। तो विद्या महली। का माली? विद्या महली। कौन क्लास पढ़िस ना? 8। क्लास 8 में? कौन स्कूल? चालसा गोयनाथ विद्यापीठ। अच्छा, तो नी दुयो बहन का छुआ मन के पढ़ाला? हाँ। कितना छुआ मनावे ना? लगभग 12-13 छः। तोर दीदी जे तोर बहन जे कौन क्लास पढ़ेला? 5 क्लास। 5 क्लास, मतलब तो एक से बगरा क्लास में आई। क्लास 8 में तो आई और तोर बहन 5 में। 5 में। तो इतना कम उम्र में ट्यूशन पढ़ा था, कैसे लागो थी ट्यूशन पढ़ाई? अच्छा लागो थे, वो मन भी सीख पाए, हम अभी आई थी सीखो तेरे पढ़ा थी। छुआ मन के कैसे पढ़ाई चाहिए? वो मन जैसे पारे खुद बनोसन। मतलब प्यार से डांटे या कैसे? प्यार से। शुरुआत में का का पढ़ा था छुआ मन के? हिंदी, आधा काखा, बांग्ला, सरिया सरिया। थोड़े थोड़े। का बन रहे भविष्य में, का बनने की इच्छा है? आर्मी। आर्मी में, और इतने से तैयारी शुरू हुई। और तोर बहन का बनी? टीचर। टीचर बनी। घरे कितना जन रहा? 4 जन। 4 जन रहा। ठीक रहा? दादी दादू बहन में। माँ बाबा ना खाए? नहीं। कितना साल हो गया माँ बाबा ना खाए? 2-3 साल। 2-3 साल हो गया तब से दादू दादी से हाथ में। और तोनी का खर्चा के उठाएला, पढ़े लिखे खाए पिए? दादी भी उठाए। दादी उठाए। और छुआ मन के आगे बढ़ाए के लिए हम किस तरह से कदम उठाए पड़ी? अच्छा कर बुरा रास्ता में जाए के करी। आजकल दुनिया में सब कोई छुआ मन मोबाइल में डूब जाता है, का का करता है, स्कूल जाए नहीं खोजन, ट्यूशन जाए नहीं खोजन, से मन के का कहे चाहिए कि गार्जियन मन किस तरह से उनके गाइड करना है? गार्जियन मन खुद गाइड नहीं करें छुआ मन के और इतने के अच्छा से गाइड करे चाहिए। और जे मोबाइल गेम मन खेले में डूब जाए से मन के वो मन के मोबाइल देखनी चाहिए। अच्छा, तो क्या करे चाहिए? और मन के अच्छे से ध्यान से रखनी चाहिए गाइड करके। तो हम पढ़े में कितना इच्छुक है, कितना खुशी से पढ़े कि नहीं पढ़े खोजन? अच्छे से पढ़े, क्यों नहीं पढ़ बुद्धि के है ना। कितना जन छुआ होना? 12-13 जन लगे। कौन कौन क्लास करा है ना? 0, 1, 2। 1, 2। अच्छा दादी, जे तोर नाती मन है 2 जन नैया मन ट्यूशन पढ़ाता है सुन ली और कमती उम्र का रहा है और कम उम्र में कम क्लास में आए फिर भी एक ट्यूशन पढ़ाता है, तो माए बाबा भी ना खाए तो किस तरह से मन अपन जिंदगी के सरवाइव करता है, किस तरह से देख रेख कर मन कर? मन करत है नाचे के लेकिन करत है। अच्छा। वो मन कर पैसे ट्यूशन पढ़वा पले मने हमियों कर बुलल चुकल तो याद आवी कि भी ट्यूशन पढ़े और ट्यूशन पढ़वाए। कितना दिन हो गया ट्यूशन? 2-3 महीना होला। कौन क्लास पढ़े हैं? बड़का वाला विद्या पढ़ेला थे 8 क्लास में और छोटका वाला 5 क्लास में थी, 5 क्लास में पढ़ेला। जाने के मिला कि माई बाबा भी ना खाए पिछले 3-4 साल से, तो उनके परवरिश करे में कितना कठिनाई का सामना करे पड़े? तो होते नहीं और आप मन ने भी हो भी के मन ट्यूशन निकला है। अब वो तो एखन कितना दो ठो छुआ के पढ़ाई सकूं। अपन सहारा ले भी मन एक दो पैसा होए के भी कोशिश कर रहे हैं। तोर नाम का है? सावित्री महली। का काम करे? बागान।